ଲାଗିଲା ମୋର ଶେଷ ସମୟ ଆସିଲାଣି ଜମ ଡାକିଲାଣି ଆରେ सो हे गाइज गुड मॉर्निंग वेलकम टू आवर न्यू ब्लॉग। तो गाइज बहुत दिन पर गोटे नुआ जगार संधान मिलला तो मु भी ब्लॉग गोटे जनकर देखी आम सांग साथी मैंने समस्ते जाइए तो जगार ना हूँ साना हांडी। तो आम जाऊँ आम भी जानू पचरा पचरी कर देखा मिलूँ कि ना जगटा देखेले आम एक्सप्लोर कर तो मु आ शक्ति पूरा रेडी हो गलुणी जावाई। तो आग अधा बाटर आसिक पहुँच सारूँ तापर जाऊँ कॉलेज में आज क्लास नाला तो सडन प्लानिंग कलु जावाई तो चलचु तो चलो अभी जा लेट्स गो। सो गाइज बर्तमान आम आसिक अच्छु गोटे सरंगपुर तो ये फल फल नहीं जीव बाट किसी तो खाया पड़ो ना तो इच्छा देख मुझे जानी तू ध खाया तो भलसे खाए भाई कल ठंडा पड़ी अच्छी तो चल सो गाइज विभिन्न प्रकार फ्रुट्स आम धरलुणी तब लेट्स गो जीवा अपना गाड़ी लेके चलो। सो गाइज आम सिमिल जा बाटर अच्छु सिमिल ठू से कड़े गोटे अच्छी तो सो गाइज एना गोटे इनसीडेंट है भक्तिर मौसा देखीदे मैंने देखी ना गले आम पूरा डरीगलु सागे हो। सो गाइज गाड़ी चला ध्यान रखा आप सिनेमा टी चेक करते थर सो लेट्स गो बाकी रास्ता कि जना पड़नी किसी ओके गाइज सिनेमा टी चेक करते हुए सो गाइज टी रास्ता भूल माने जानी पार्लुनि तो ये मैप देखिलु तो आमको मैप मिलगला सानो हांडी ये रास्ता तो सो लेट्स गो जीवा बे। सो गाइज व्यू देख व्यू एपटे रास्ता जाइए पहाड़ पूरा देखा फ्रंट रे सो गाइज ये मेन रोड रे डाण कटला कटिकी आमको जंगल रास्ता मिले वीडियो धरे एथर। सो गाइज फाइनाली आम ए जीवा ऑफरोडिंग रे बाबारे की ऑफरोडिंग रे जी भी आसो सावधान हो तो पछ टायर नंडा मोर काली बड़ी वर्षा आई जी नहीं फाइनाली गड़ांडा को पार कर देले उठे आई जा आराम से नले ओली वो जाएगा मुझे नहीं लगा ओला ओला। तो गाइस आम हिमालयन टा उठी पाइलानी तेणु कर ओलिया पड़ला मत ये देखिए मत मुत मरला रास्ता देखिए रास्ता देखिए हाँ गाइस एबे आमे पहुंचीबा चक्का बड़े स्लीप कर मजा लगुच गाड़ी गड़ी पड़े बोले गला
मैंने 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 अबे ये की रास्ता जंगल रास्ता भाई तते तो ओल्लिया पड़ियो ना बस्ता बस्ता नाई बे उठिबनी उठिलु फास्ट बैठो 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 जाओ गाटा साहाଯ୍य करते गाटा चली चलो चलती तो बढ़िया बढ़िया से बोलते हाँ हंडी लगी थी सो गाइज फाइनली हम पहुँच गए गाइज फाइनली किछटा ऑफरोडिंग पर हम पहुँच गए सान हांडी तो लेट्स गो ताको एक्सप्लोर करेंगे आपण मानू देखेबी सो गाइज तो अबे चलो आपण देखेबी सान हांडी व्यू वो तो गाइज देख ये एपटे आसिक एमती आ सो ये शक्ति एपटे भल पानी अच्छे एपटे गोली होगा सब आसिक डिया डिया करी वर्षा पानी भाई डर लगे देखिए भाई डिया तो चला आरपट को जाइए देखिए आपन को व्यू देखी जाएंगे सी खसड़ा परिका अच्छी तो जगटा कि स्केरी लगुच एपटे बढ़िया देखा तल आड़े पूरा होगी कौट बाहर एपटे का बाहर थे यहीपटे का बाहर एपटे का बाहर सो गाइस गाधे आम सब जिन सरंजाम धरिक आसु अरे एपटे हाँ एपट उठुंट यहीपट उठुंट रे एपटू आ गाइस एमती आम बहुत पानी अच्छे किंतु सो गाइस आम ए फास्ट टाइम आसु जानू कि तो जड़े आम देखी गोटे भिडियो रे बस खाली तो से देखिए आम खाली आसू आम जानू के ये भी पुणी हेते भी लोक आसुना तो एमती कथा आम आज 2 जन आसु आज कहीं लोक ना ना प्राय गहली हुए गहल ना तो मैंने एवं के दिन है गहली हो भोजी अच्छी जी मैंने जानी जगटा से भोजी कर आसिक हाँ जगटा कि मस्त है डेया कि डेया डेया ना खाई पी पलि आसी मिली खाई पी डेया सो गाइस आम जहाँ फल फल आनी तो यहाँ खाइबा डेया आम स्विम सूट पिंधि सारूँ माने स्विम सूट माने पेंट सार्ट खोली सारूँ आगे आम ए खाया टे मैंने सब आगे अर्पण कर ठाकुर को तो खिया हम तो खाई सारिक डेया जड़े जड़े कर डेया ना जड़े डेई गले आउ जड़े बाहर कि तो से लगी जड़े सब्सटीट्यूट रही जड़े खाइब जड़े डेव सो चलो खाइदा कदली अंगूर आउ तरबूज सो गाइस जब खिए पे सला हां अहम अस्मि सो गाइस शक्ति डर लागु ना जीवा को तो गाइस मेन जिंस वाला कौन कि एठी गोटे जिंस अछि अबे तळे गोड़ पाउची भाई गोड़ पाउनी गाइस शक्ति फास्ट टाइम हे गला तो गाइस मेन जिंस होची एटा जोटा हेटा ये तल आड़ देखा मैंने डर लगुच बहुत कहलु ये मैं तलू जाऊँ सो गाइस आजा आजा बेगी आजा हाथ बढ़ा पानी पाऊ तू मोबाइल थो गया मोबाइल थी जाइबी हबनी हबनी हौ टिके था सो गाइस मोबाइल थोया पड़ो गोटे एंटर सो गाइस शक्तिर एक्सपीरियंस कह वर्षा दिन तो टोटल सो गाइस शक्ति उठा बड़ कष्ट उठिला से आउ किंतु पानी बहुत अच्छी आउ यही जगह ना पूरा भितर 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 हेगी तो ये डर लगुच
मोर जीवाक इच्छा जे मत शक्ति मना कर गाइस कहीं से उठे पारिबनी मते उठे नहीं कोपड़ कौन कलु खाल ढीप अच्छी जना नहीं उठा कोपड़ जदि एपटे कामुठा हांडी उठू जब उठू मत मुझे भाई ये मुझे उठा नहीं डरी गली हे बटू मुझे घास बुदामूल कौन थी कौन नहीं हाँ सत कथा भल जगह कि मत जीवाक इच्छा अच्छी देखे मुझे है चाची हम चेक करवा कौन चेक करू माने कोबड़ पानी टा कम अच्छी आउ थे जीवु तू ना मुझे भी नहीं हाँ आउ ना यार देखे आम चेक कले आम तो गोटे गोटे थर ये कर जी जगह विषय जानते सी ये कर ना नाई बे अब देख पानी कम थी माने कौन कहलु से चलिकी होइथो से पड़ी आम डायरेक्ट पहरी पड़ेगा ना ये जगह गुड़ा बहुत पानी अच्छे बुड़बू माने कौन कहलु हाथ मध्य देखा जीवन खिया हवा पानी ये तो धाबुकिनी मुझे पशिले मुझे कौन कहलु ये गोड़ दबाक थी माने मु किंतु किछि नाही माने पशु भितर सो गाइस आ कथा सुनी मत डर लागलानी कि मोर जीवा की इच्छा जीव भितर डेया को हो सकती वीडियो ओडे करते तापर तू पछौ जाई कि मते वीडियो देबो एडु एते कैसे नाही हां गामछा बांधी दवा गामछा बांधनी तू वीडियो करिवनी मते ना काहे की एडु बहुत यार उठी आसीया को होची मासी हेरियो को गोड़ पाउनी बे तू मते 100 रुपया बोली तू मते उठैला घु मोनी कोटा लगे जाई सदा मो वेट हां तू गामछा बांधे जदि मो हाथ स्लिपरी थरे जदि माने कोन देख तोर सुखिला दिला गोटे प्रकार भिडियो तू सुखा हाथ गामुछा सेट कर देई था किछि न हल हेडा ऑप्शन देहो ना उठी जाए हां हां जे हे भगवान सो गाइस देखिए पटू गामुछा बांधिया सत कथा कहूछु अबे आज पानी प्रबल हाँ आज पानी प्रबल सो गाइस एबे शक्ति पुणी जाउचे एठी ना मापियो पानी केती तो गाइस एठी से पशु पशु बुड़ी गला कथे अच्छी मु तू खसिले मु अच्छी धरिया को ए हे पटू टेकिया को एठी एत्ती मात्र नहीं आउरी जाउनी जोड़ी साइड एत्ती माने देखि तू बाई सो गाइस शक्ति एत्ती एई जाय पानी से एत्ती गेला ए जाय पानी होची माने दीडा मनिस प्लस हां बा माने डेढ़ मनिस डेढ़ माने एई जे थियो आगे केति दियो आउरी साडे अधिया थियो गाइस शक्ति मते डरे दोची नले मु जानती डर यार नहीं आसी आगे भी देइदा डर एपटे मुडी हेल्दी मनिसटा तू उठे पारिबनी पुणी तोर उपास तू तार पुणी बल नहीं एपटे पिलाटा आसले देखा जाओ कौन ना ये आम जो हेटू बाहुबली परिका हेटू मो तीर करी हेटू मारिक उठिकी आसबे आ कौन कहू सो गाइस बहुत सारा पिला भी पड़े आसले एना डेम सो गाइस देख केती पानी हो जाए देखिया आबे एती अछि एई पटे एठी कम हां एती के कौन हे एती की एठी कम अछि आ ता देखिया एठी रे कम अछि नै की कम बोले के थे मनीष बुड़ी जीव तू सती जा डेढ़ बात एति गेले तू बुड़ी जू मु भी बुड़ी जीवी दीवान हाँ हे अपेक्षा एठी कम अछि सो गाइस हमर सेकंड सब्स्टिट्यूट रेडी हे अछि जाई पडुची तो हे जाई तळ जाए तो देखा जाऊ तो अबे हमें डेया को रेडी देले भी उठी पड़बी किछि टेंशन नै एबे किछटा सब्स्टिट्यूट हे गेला किंतु शक्ति थिला बळ को जो का ये हला सिचुएशन हला किंतु गोटे एक्सपीरियंस लाइफ ना नै शक्ति अबे बात करे मु बसी वाले भी खाली घर लोक देखिबे सोदी हो के ओटे की मु डेउ झला डेइमु डेइबु तो गाइस एबे मु जिपी डेइबी मल्ले आपण कर पंचले भी आपण कर ने जय श्री राम पहाड़ रे वीडियो कॉल करिया मु कहबी कोने कहबी जीवन में किछि ना सेट कर देखिया
सो गाइस डेई वाली फाइनली जाओ स्वप्न पूर्ण केन लागुची पानी केती अछि टोंटा टोंटा अबे मो गोड़ पाउनी आ जिपु आजा नहीं बे बिया आजा फटी ना तेरी भी फटी ना तो अबे जल्दी रही है अब क्या करे देखो रही पारि उठे कंफर्ट अच्छु इसको पकड़ किसको आपको ना कौन देबी एबे मोबाइल बंद कर दो पूरा बंद सो गाइस मत लगा बड़ा बड़ा हो जिम आज भी नहीं कि मजा बहुत आसला उठे बड़ा कष्ट रे बड़ा उठी तो ये भल पानी एटी गाधे पड़िया देखा जाउची शांत किंतु भीतर कोन अछि एटा विश्व को बचेले विश्व भीतर स्केरिंग मजी पली जिबे मो देह कहे गला नाली पड़ी गला मात थरू निकाली एबे आउनी सीधा सीधा आउनी मार तते केन लागिला कोन मु जदी बाहरिबिनी भाई मु गले मत लागिला मोर शेष समय आसलानी मैं बाहरिबिनी जम्मा डाकलानी यार ओ भाई सो गाइस डर को पी जाओ हो शक्ति आउ थे मन लानी आपको देखी डे डे बेगी डे पिलाने पहुंचन सब आड़े शक्ति देखी आसिलो आर बटू सो गाइस अरे शक्ति आसिलो शक्ति हेला हेला चलियो नहीं नहीं ओके ओके भरोसा नहीं हो सो गाइस पळे हिला से सो गाइस हमर एबे गाधवा दसला तो आमे आसला लोग के हेते लोक नथले पूरा गहळी गळी गलानी कतरे पूरा पिकनिक स्पॉट तो एबे आमे आम काम सरला तो आमे जिबा थरो सो लेट्स गो सो गाइस आमे एबे सिमिली आडू आसछु माने सिमिली झणा एपटे को तो आम बुली पळालु आछे तो कतरे दीटा कवर करी पळा तो एबे एडे होची सिमिली गाँ रु एबे एपटू सिमिली झणा आडू जा सो चलो जिबा लेट्स गो मो हाथ धोतली टे अंगुर खाऊली सो गाइस सिमिलू पहुँच गले आम एपटे आइला बेलू लोक कहीं ना जहाँ सब लोक सेपटे नुआ जगह ना सेपट आड़ी पड़े कई सिमिली आड़े क्या आसना अच्छा बहुत कम तो हेल्ले भी आम देखा कौन कौन चल आज अच्छा गाइज अच्छा लोक अच्छा बट से ना आम ये छाई गाड़ी रखीद ना आगू ना आगू नहीं तो गाइज फाइनाली ये ये होगा कौन डेभलप्ड हो गलानी तो गाइस फाइनली सिमिली रे पहुंच गले सो लेट्स गो तो गाइस यो सिमिली रास्ता अरे एटा हेई नथला हेतले ब्रिज तो हबो कोनटा हबो कि रोड जोड़िए कोथे रोड जोड़िए नी अरे ए जाय आसियो माने हे पटू जीवाकू बस हेतले एठी गाइस पानी फानी थिला आमी चल चल जाउथले मन अछि मोर साइकिल रे धरि आस्थिली आ ओड थरा पानी नै जे एटा उठे हिंच आसियो हां एबे नाही आ आगु एपटे जाउथला पानी रे एपटे इंधी जीवो एबे हेपटे इंधी जाउछ लोक आसी एठी बोरिंग हो गलेनी नहीं आउ जे ऊपर सो गाइस हियर आइजे तो बाहर आउ चलो नहीं लोक पिल्हा पे हे पिलाडे आडी पळी आलेनी सब बडू पानी गळुची झर होची सो गाइस मेन जिंस ए व्यूटा भल लागुची एपट आडू एठी जो एटा होची मेन जिंस सो गाइस देखो आगुरे एटी पत्थर एते नथिला एबे एरा सब पत्थर हियाडो सब गडुची भाई की दृश्य एतले एटी पत्थर एते नथिला सत कथा पानी उडा आसे भी ए गुडा कर ठिया होथलो हां एटी ठिया कि हम फोटो उठाउ प्राय एटी पत्थर एते नथिला पूरा सफा दिला एबे पत्थर सब गडी अछि के जानी कोन हेतियो जीवा पुरु चलो सो लेट्स गो गाइस पुनु पुरु जा पुराडा सो गाइस ये देखो हॉन्टेड प्लेस देखा जा खाली कि हॉन्टेड प्लेस लगे पूरा कैमरा साथ जस्टिफाई करियोनी बट इट्स ए हॉन्टेड प्लेस ना कौन सकती
सो लेट्स गो आहुरी आगु अच्छी गोटे झरणाटे ता देखि पड़े आसछु तो एकाथरे देखि पड़े आउनु मैं हूं ना सो गाइस मते डर लाउछि मैं हूं ना कहि दोछि मु ताको सो गाइस फाइनली आमे ए झरଣା ठी पळे आसले एठी मु जतला आस्थिली सर साइकल रे हेतळु बढ़िया पानी आस्तला बट हेतळ कह गले सेपटे हेतळ शीत दिन थिला एबे खरा दिन हो जाईछि तो ए एटी सुखी जाई पानी शक्ति की मु कहले आ टिके वाटे कहि धरी पळेली सी पूरा हालिया हो अछि तो चलो जीवा हे जाए वो आउनु एंती कहि तार धरी पळेली सो गाइस हियर इज द प्लेस एटा एठु पूरा चूर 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 पड़ुथला आ ऊपर को हारू जाइथिली जे मु एबे आ ऊपर का हेते हां आउरी आ ऊपर को जाइथिली जे बा जाय हबनी हेई खोल रे फोटो उठेची ए खोल रे फोटो उठेची स्नेक प्लांट हां बा स्नेक प्लांट घरे नै लगेला हो सो गाइस जेडी स्नेक प्लांट एटा अछि बा नबा को आना पेशेंस नै कोन नै जाऊ पडा सो गाइस एतिक रे हमें देखा देखि पड़ले तो एटु जोड़ी तीनटा फोटो उठे पड़े बा सेतिक चलो गाड़ी पाखु जिया डायरेक्ट सो लेट्स गो सो गाइस फाइनली हम सिमिली बुली के पळेलु गोटे ट्रैकिंग हे गला आ गोटे तो नुआ प्रकार एक्सपीरियंस हे आज कलु मिसिक दि जन शक्ति मोर तो गाइज एबे घर जीव शांति शोबू खाइबू जहाँ करा कथा करूँ तो गाइज आशा कर आज ब्लॉगटी आपको भल लगी जदि भल लगी लाइक शेयर सब्सक्राइब कर दिंतु आउ से जगह को आसो बोले देखी जाइए आसतु जी भी आसो प्रिपेयर है बडी बडी करके आसन मान चढ़ी पारे मोर तो झाक छाड़ीगला देखिए वीडियो रे कि नुआ एक्सपीरियंस कि पानी हेटी कि गोटे अलग प्रकार मजा भी लगे डर भी लगे मजा भी लगे सब लगे तो गाइज डर एकाथरे छाड़ीगला तो गाइज एबे ए ब्लॉग टू मुझे एंड कर पुणी देखा कुछ नुआ ब्लॉग रे तो ऑलवेज स्माइलिंग टाटा सो गाइज बर्तमान आम आसचु सिमिली आड़ को तो जगह कि फार्म कि अबे एबे तो लोक अछन ना असुविधा किछ नै हां पानी तो अछि सब अछि एपटे झरणाटा लोक न थाने गोटे पर फार्म हाउस कर दो माने ये करू रेंट रे दबो रखिया पाई बढ़िया सिमिली झरणा पाखे रहबेनी कि लोक टूरिज्म स्पॉट माने बिजनेस माइंड हमर गोट नै कि दिल जंपिंग झपांग झंपक झंपक झंपिंग झपांग झंपक झंपक दिल जंपिंग झपांग